ठंड तो ये साल एकदम बढ़ गे यार। ठंडा तो बाई से भी खतरनाक हे यार। ठंडा बाई से भी खतरनाक हे, वो कैसे? देख भाई, बाई ला तो कुछ दिन मायके भेज के आराम से जी सकथन, लेकिन ठंडा ला कहाँ भेजबो यार? बात तो सही हे। अबे तोर तो शादी नहीं होय हे ना, त अइसन ज्ञान कहाँ लाथस बे? सब तुम्हर संगत के असर हे बे। ठंड के बातें मत कर यार, मैं एक हफ्ता नहीं नहा हूँ। कपड़ा उतारे के हिम्मत ही नहीं होय यार। सही कहाथस भाई, पानी तो इतना ठंडा हो जाथे साले ह, मैं दुरिहा ले पाँव पर लेथों। ठंडा ल का बताओं भाई, सुबह कन मुहूँ ल कुल्ला करे बर पानी ल डारबे, त ऐसे लगथे दांते गल के बाहर आ जाही साले। मैं तो रात कन पानी घलोक नहीं पियों भाई, कोन रात कन अतना ठंडा मुते ल जाही यार बहरी में। मोला ठंडा से अतना डर लगथे ना, मैं एक हफ्ता ले बाहिर नहीं गे हूँ बे। का? का? एक हफ्ता ले बाहिर नहीं गे हस? काबर बे? अरे भाई, पानी अतना ठंडा रहिथे कि हाथ कांपे लग जाथे यार, त मैं धोहूँ कैसे? मोर शरीर कांप जाथे भाई। त खाथस ते कहाँ जाथे बे? सब गैस बन के उड़ा जाथे। छी, हद तो साले लेदरा। तेकरे सेती पेपर ला लेगथों, उही म पोंछ लेथों। कोन साले पानी ल छुही यार, अतना ठंडा में। सारे पूरा दलिद्दर हस बे। बाप रे बाप, अइसने कोन पादिस रे? आदमी मर जही साले रे। साले कोन पादे हे रे इतना भयंकर? मुर्दा घलो उठ के बैठ जही। मुरई साग खाए तइसे लगथे रे, अलकरहा बस्सावत साले बे। कोन हरो बे, पूरा माहौल ला खराब कर दे साले। इही होही साले ह। काली हमर संग मत बैठबे बे, साले दलिद्दर नहीं तो। कैसे रे पिंटू, ते कैसे चुपचाप बैठे हस बे? आज तक ले चुपे चाप बैठे हस भाई। अरे यार, बेचारा के शादी से नहीं होत हे अउ ठंडा बढ़ते जात हे, तेकरे सेती बेचारा सोचत बैठे चुपचाप। अरे ये का सुनत हो पिंटू, शादी करना हे तो बोलना यार, ये सुकलवा के साली सन करवा देथों। वो तो अभी लइका हे, ते अपन साली से करवा देना बे। ये का अपन साली से शादी करवाही, ये खुद नहीं जाने कि एकर साढ़ू कोन बनही। खुद एकर साली ह रोज के अपन बॉयफ्रेंड बदल देते हे। ये का अनाप शनाप बोलत हस बे पिंटू? चुप रहो यार, ते अतना देर ले चुपचाप काबर बैठे हस यार पिंटू, ते येला बता ते ह। मैं अपन ऑनलाइन क्लास के बारे में सोचत रहे हूँ। Online class? अउ ते ह, तोर बाप ह त कभू स्कूल गे नहीं हे, अउ ते ऑनलाइन क्लास कहिथस। इही ला कहिथे बाप गंवार अउ बेटा दिलीप कुमार। चल रे, मैं एक ठो जवाब पूछत हूँ, तेला बताबे का, बता। हाव, बताहूँ ना, पूछ। पक्षी आकाश में उड़थे, पक्षी आकाश में उड़थे, मगर रहिथे कहाँ? मगर ना पानी में रहिथे। हाँ, सही बोले, सही बोले। का सही बोले, सही बोले। पक्षी ह आकाश में उड़थे किहिस ना, त आकाश में उड़थे, लेकिन रहिथे कहाँ बोलिस बे? मगर कहाँ रहिथे ये नहीं पूछिस हे। ये साले गंवार के गंवारे सही।